सब बोकरा के बोकरी जोड़ी नहीं, हाँ, कुकुर के कुतरी, त गा कुकरी के कुकरा, सब जोड़ी बने। मैं तीने ठन ल बतात हूँ, बड़ अकन जोड़ी, 84 लाख योनि सबके जोड़ी जांवर भगवान। हमन मइनसे ते धूमधाम से करथन शादी, उंकरो मन के होथे विवाह। ये दे, आषाढ़ सावन लग गे, सावन अब बिहाव होही। बेंगवा मन के, वो कोरोना काल में ओकरो नहीं होय शादी, ई साल होही ओकरो। है नहीं, हमन नेवता ते जाना। बेंगवा समझत मेढक वो, नंदिया नरवा पूरा हे, आधा रात के सुते रहा, रज रज पानी गिरत हे, आधा रात के बरात जाथे वो मेढक मन। हाँ, हम सुने हन तेला कहत हँव, सुनहू। रज रज पानी गिरत हे, नंदिया नरवा पूरा आय, आधा रात के बरात जाही। एक ठन चपरासी बेंगवा कइसे कही, "चलो बरात, चलो बरात," अइसे कथे, सुनहू, हम सुने हन तेला कहत हँव, "चलो बरात, चलो बरात," अइसे कही। अउ चलो बरात कही त रात के पानी रज रज गिरत हे, रात ह गरजत हे, रज के बरात जाथे आधा रात के। ते खटिया म सुते रहिबे त, वो चपरासी बेंगवा उसने चिल्लही, "चलो बरात, चलो बरात," अइसे कही। अउ चलो बरात कही त एक झन कथे, "कामे जाबो, कामे जाबो?" अइसे कही। है नी? वो चपरासी चिल्लात हे, कई प्रकार के उहाँ बोलइया हे, बराती जवइया अब्बड़ अकन हे ना, त चपरासी पहिली कही, "चलो बरात, चलो बरात," अइसे कही त एक झन कथे, "कोन कोन जही, कोन कोन जही?" त नान नान पीला रथे, ते मन कथे, "ते में, ते में," वो मन कहत रथे। अउ ते में कथे त एक झन कथे, "कामे जाबो?" अब गांव वाला नेवता नेवताथे त का व्यवस्था हे, कहिके कहत, "कामे जाबो, कामे जाबो?" त एक झन घुसिया जाथे, तोला बरात जाए के दुकाल परे हे दोकहा, "टेम्पो, टेम्पो।" टेम्पो में जाएंगे बरात। अउ टेम्पो कथे त हिदोल में घुसिया जाथे, "अरे, बेंगवा समाज हे, पलटी हो जाही बेटा, नहीं हमार।" त कामे जाबो राजा साहब, बड़े वाहन करबो ना, त नाव ला सार ददा, त वो कथे का, "मेटाडोर, मेटाडोर," को कथे, "मेटाडोर में जाएंगे बरात।" अउ मेटाडोर कथे त एक झन, हाँ, कथे, "का व्यवस्था हे? बरात जाबो त का व्यवस्था हे?" कहा, "का व्यवस्था हे?" त एक झन टोरी रथे पचरी तीर में, ते कथे, "सिगरेट, सिगरेट," अइसे कहिके कथे, "बरात जाबो सिगरेट पीबो न भैया।" आजकल मइनसे मन के देख के वो बेंगवा सीख गे, "सिगरेट," अइसे कथे तब हिदोल बेंगवा निकलथे। गोटारन असन आँखी पड़, है नी, पिंवरा पिंवरा डहानी, वो निकलही, अउ ये चिल्लात हे, "सिगरेट।" त सियान रथे ते चिल्लात हे, "हे, हे," कही सब चुप हो जाही, "बबा हमर सियान चिल्लात हे," कही। वो बेंगवा में पावर हे, लेकिन मइनसे मन अपन पावर ला खतम कर डारे, हाँ? त तो मार गारी खाथे, बरात जाथे ते, गांव में ठूठी बीड़ी नहीं पिए, अउ बरात जाही तिहाँ, "ए, फ्लेक देना तो," कही। अउ सोच टेड़का पीथे। फ्लेक पिए त ओतका पावर, अंते तंते पीही त मार पड़थे। अउ मार पड़थे तहन कथे, "हमर गांव में आबे चौथिया," वो नहीं जाए मार चौथिया। वो तो जनम मारे बर जनम धरे, काला चौथिया जाही। उला दाई माई मन कहत रथे, "अई, हमर लइका कहीं नहीं जाने बहिनी, तेला उहाँ ठेर दा, उहाँ चांटे सही करी जाने।" फोकटे फोकट कोनो मार दिही, है नी? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त करम ला बना के रखो भैया, दूसरा जगह जात हो तो, है नी, तोला दूसरा आदर करे, अनादर मत हो तो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के पीड़ित बांची, बांच गे बाजा, कहाँ के बाजा अच्छा रे? अइसे कथे, "जाओ खुसरू पाली में की।" तुहाँ गांव में नहीं बाजा? कइसने वाला हे? लड़ंग झझरंग वाला? बैंड बाजा हे ना? हाँ, बैंड मतलब टेड़गा हो, काला सोज बाज। बाजत के नाम बैंड हे, ते सोज बाजही जी। ते कतको बड़ बैंड पार्टी बलाओ, शुरू करही त कइसे करही? लड़ंग झझरंग कथे या। ये का बाजा हे? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ, गोला। वो देवता कारज के बाजा हे। तान के फूकथे मोहरी वाला मन, ए दे अइसने रथे, ए दे, ए दे। एला देखाय बर धर रथों मैं। आजकल केसियो निकल गे हे गा, ये नंदा गे तेकरे सेती ये दे। ये मोहरी का कहाथे? करो रो जाते सार सोहारी खाहूं कहाथे मोहरी। अतका सुंदरी सो डफड़ा, पर्रा सा नहीं रथे गा डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत, अरे एक हाथ के मोहरी टीरी टीरी करथा, उहाँ तोर मौसी दाई रथे तो कहा जाते सार सोहारी दे दिही, त डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही तब भे खाहूं। जब भे दिही, वो कहा, अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया, तुहाँ गाँव में इसने पिटाता था। फूट जाही ओकर बबा नहीं बाँचे। अतका सुंदरी सो निशान हे गा, त निशान ह जिलेवा बाजा दई हो। अतकी बड़ कनिहा यहाँ पर निशान ल बांध देवे हो, वो रेंगत थे अइसे। मोला अतका टूटी हो हे भैया के एक लई। 10 किलो के मेलथल झुला हे, काला बरोबर रेंगही। वो निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटा न कोई कमी नहीं हे।" एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथा, अउ डफड़ा लफड़ा करत, "जब भे दिही तब भे खाहूं" कहिके। बिहाव घर में मांग के खाना पड़थे मिस्टर। नी त भूख मर जाबे। त निसान का कहाथे? गोंज गोंज के खाबोन कहाथे। तान तान के मारथे नी निसनिया, गोंज गोंज के खाबोन कहे। अउ ओतका जोर से मारत हे त पिरात होही। चल तो बजनिया लेके चल, ठेल दे, बकला उतर जाही। का जोर से मारबे त नी पिराही वो, पिराथे। वो निसान ह रोथे, कइसे कथे? मर गेंव ददा, मर गेंव ददा, कहे निसान। अब मर गेंव ददा कथे, तेला चुप कराथे निसनिया जी। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही, अउ कोहनी मढ़ा दिही। अउ कइसे कहे? चुप, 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 चुप कथे, तो कहा मार तो डारे हे, अउ काला चुप करा। अतका सुंदर सो टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, वो बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला ल देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। वो कहात रथे कइसे? लुरु बुटु, लुरु बुटु, वो शुरू कर रथे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे? जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिम झाम देख के मड़वा म चघ जाहूं कथे। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ थुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही कही। अतका सुंदर से गोला ह गा, ते गोला सियान हे। ये गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नी करना। ते गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन, एक हाथ अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाय। तब तक पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी चढ़ाथे जनक जी महाराज। एक दूसरा घर। अब बइगा हाथ नारी चीज कहीं नहीं हो बहिनी, नान भभूत की। अब फूके के शुरू करिस बइगा, धरती बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सूरज ला, हवा बांधो, आगी बांधो, बांधो पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे, शंकर जी पार्वती बांधे। ये खटिया बंधा जाय, फूक, फूकिस। अउ जइसे फूकिस हे, बइगिन कथे, "काय काय बांधो?" कथे। ओ बइगिन थोरे सुनही, दूसरा घर फूके जाही ते। आज नंबर लगे, सुनत हे, "काय काय बांधो?" कथे, तई कहिके, ओ बहरी ल धरे धरे बइगा पाछू म चल दिस। अब बइगा फेर फूकिस गा, "धरती बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सूरज ला, हवा बांधो, आगी बांधो, बांधो पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे, शंकर जी पार्वती बांधे।" ये खटिया बंधा जाय, फूक, फूकहूं कहत रहय, बइगिन उठाइस बाहरी मुठिया, तीन चार बाहरी मुठिया मारिस गा बइगा। तोर मुहूं म कीरा परे, वो छक बाता टूटे, तेल के दिन होगे, बांध दे कहत। अब तोर ददा नइ अमरे तो हा चंदा सूरज बांध दे। गा, बइगा टूंग ले उठिस अउ रेंगते रेंग, उही दिन ले फुसुर फुसुर परथे बइगा म, अउ मार पर जाही कही। मंतर उठथे गा, लेकिन अब मार पर जाही कहिके फुसुर ते बगल में रबे ते नइ जाना। हरा रा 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 रा। उसनेच कही, लेकिन बगल में रबे ते नइ जाना ते। काबर चिल्लात पड़ही त मार पड़ जाही कही। अब बइगी नइ छोड़ी त दूसरा थोरे छोड़ही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त मंत्र सच्चा हे, पिंड कच्चा हे। मंत्र प्रहार कर दिस, शेष नारायण बंदी होगे। न ओला धनुष बाण चलाय के जरूरत पड़िस,